22 गते, 22 गते चाहिँ न्ह्याथें नं पौची सय्‌केमाः। 23 गते सुथय् निसें चाहिँ तान कसायेमाल, अन चाहिँ पँ चीमाल, अन चाहिँ गजू तयेमाल, अन लःस्वां पँ चीधुंकाः मुनिकारतय्‌सं लःस्वां तये, लःस्वां तये धकाः झीसं लिपा पतिपं लुखः लिखः तइ, जिमि ख्वपा किपा तल, द्यःता दिता तये धुंकाः अन लिपा लास्टय् घःमाः छुनाः अले लिपा 3, 3:30, 4 बजे ज्या कम्प्लिट सिधय्‌काः 5:30, 6 बजे द्यः बिज्याइ, अले चाहिँ थौं संस्थानय् सुथय् 8 बजे मिटिङ च्वना। प्रशासकज्यू, हाकिम साहब, एकाउन्टेन्ट साहब, अन चाहिँ भीम सर, अन चाहिँ मुनिकारत, मुनिकारपिं, चित्रकार, अन क्वय् बुखः गजाननबहादुरया चाहिँ क्वय् चिनीपिं, यलय् च्वंपिं चाहिँ, यलय् च्वंपिं माइला, अन चाहिँ चित्रकार जुल, अन प्रदीप च्वना चाहिँ सल्लाह याना न्ह्याबलें झीसं गुकिसं सुथं लाक ज्या यायेगु। थःथः जिम्मा थःथःपिसं टाइमय् यायेमाः। छाय्‌धाःसा वं मयाः, थ्वं मयाः, जिगु ज्या, वगु ज्या मखु, झी थःथः ज्या, फुक्कसिनं थःथः ज्या जिम्मा कयाः यायेमाः धकाः सल्लाह जुल। बांलात। थौं तक चाहिँ मतलब चाहिँ थुलि थें संस्थानं मिटिङ चाःता थःथः छु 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 ज्या थें मखु। न्हापा न्हापा चाहिँ फलानाम्हेसित यात ला, फलानाम्हेसित खबर याये धुन ला, यलय् तयेत खबर याये धुन ला धकाः न्यनेमाः। मुनिकारतय्‌त खबर याये धुन ला। थःथः न्हापांनिसें परम्परागत याना वइच्वंगु ला, याना वइच्वंगु दु। अय्‌नं झीसं टाइमय् सुसुसित छु छु दु खः, थःथः दायित्व, व ला चाहिँ फुक्कसिनं सीकेमाल नि। थःथः ज्या झीसं थः याना, न्ह्याबलें मतलब चाहिँ झीसं थ्व चाहिँ रुल एन्ड रेगुलेसन देगः तयेमाः, समय अनुसार चाहिँ हरेक सालय् चाहिँ इन्क्रिमेन्ट यायेमाः, बेतौ चिज हे, दरबन्दी छु छु दु खः। थ्वसि 1000 रुपियाँ वःसा ला, 1000 रुपियाँ आइगु ला, 1000 रुपियाँ लाइमखु सामान। सामान अनुसार कयाः हरेक चिजय् चाहिँ व पर्सेन्टेज बढाये यायेगु ला, हरेक सालय् हाकिमत चेन्ज जुइ नि। थुसि मेम्ह जूसा आइगु मेम्ह जुइ, प्रशासक चेन्ज जुइ। अय्‌जुयाः चाहिँ थ्व रुल एन्ड रेगुलेसन न्ह्याबलें हयेमाः का, न्ह्याबलें सुथं लाक झी जात्रा परम्परा संस्कृति जात्रा खः, झी सकसिगु जात्रा खः, द्यः नं साझा खः, झी सकसिगु, सकसिगु जातं व जात थ्व जात थःथः जिम्मा बियातःगु दु, हरेक चिज परम्परानिसें यानातःगु ज्या सुथां लाइमाः धकाः चाहिँ सल्लाह जुल, बांलात। थौं तक चाहिँ मतलब थथे मिटिङ मजू। मतलब चाहिँ अन झीगु खः चाहिँ थुगु खः जिम्मा ब्यूपिं मुनिकार, चित्रकार, यलय् च्वय् चिनीपिं, जिपिं ला क्वय्‌निसें च्वय् तक चीपिं, अय्‌जुयाः चाहिँ न्हापा न्ह्यागु चिजं न्हापा सल्लाह यानाः थःथः ज्या निम्ह सम्पन्न याःसा सुथं सुं धायेमाः। न्ह्याबलें झीसं चाहिँ थुगु साथं स्वाथं लाके फयेमाः धकाः चाहिँ सल्लाह जू। एकदम बांलात थुगुसी चाहिँ। थुकी टिमय् चाहिँ जिगु सी अनुसार, स्यू अनुसार छगू छगू ज्या, मतलब चाहिँ न्यनातःगु अनुसार मानन्धरतय्‌सं झी थ्व द्यःया क्वय् च्वंगु चक्काया नाप च्वंगु सिस्ता गधामोह धाइ, व गधामोह चाहिँ न्हापा मानन्धरतय्‌सं चिधंतःगु। जिं स्यूसांनिसें यलय्‌तय्‌सं वयाः चिनाच्वंगु व गधामोह धाइ, अन च्वय् चाहिँ द्यःथाय् च्वनीनिसें चाहिँ फुक्कं चाहिँ जिमिसं क्वंनिसें न्हापा 78 जमाना यानाच्वंगु प्यंगू झी पौवात प्यंगू कुंता बियातःगु। छगू चाहिँ न्ह्यःने निगू नाय्‌पुचय्‌पिं व मखंपिं, न्यने अनुसार मखंपिं सात जवान अलग दु धाल का। मखंपिं सात जवान, नाय्‌पुचय्‌पिं 25 जवान, जि तुकंबाः ल्यूने खः, तुकंबाः जिगु कवः चाहिँ तुकंबाः ह्यूमत कवः 26 जवान, अनं चाहिँ बिजापु थेंतिपिं 19 जवान। वय्‌कःपिं फुक्कं चाहिँ मतलब जम्मा नायः सुद्धा 78 जवानया दरबन्दी दु का। 78 जवानं यानाच्वंगु चिज आः थ्व गय् जुयाः थ्व आः स्वयम्भू भगवानया पुलुंखुइ विषयलय् यानाः उकी खँ धाः खः। आः छगू 38 सालं चाहिँ पुलुं मखुत, मनमास लगे जू। अय्‌जुयाः झी स्वयम्भू देगः वनेबलय् थ्व खँ जिं न्हापा नं धाये धुन। वनेबलय् चाहिँ पुलुं मखु धकाः खँय् वःबलय् अले फइ मखु धकाः 40 सालंनिसें जिं निपाः वं निपाः याना। गु खः आस्था वयो, गय् दु खः नायः नं जक स्यू।